કરવો ગુનો છે ત્યારે નશો કરનારા અને નશાનો કારોબાર કરનારા કોઈને કોઈ રીતે પોતાનો રસ્તો કરી લેતા હોય છે। દારૂબંધીના કડક કાયદાના કારણે આજકાલના યુવાનો નશો સંતોષવા માટે કફ સિરપનો સહારો લે છે। આ દવાઓ શરદી અને ઉધરસમાં વાપરવામાં આવતી હોય છે। આ દવામાં અફીણની માત્રા હોવાથી યુવાનો દુકાન પરથી આસાનીથી લઈને નશો કરી રહ્યા છે અને મેડિકલ સ્ટોર માલિકો પૈસાની લાલચમાં ડોક્ટરના પ્રિસ્ક્રિપ્શન વગર જ દવા આપી દે છે। જો આ સ્થિતિ ચાલુ રહેશે તો ઉડતા ગુજરાત બનતા વાર નહીં લાગે। જોઈએ આ રિપોર્ટમાં। ગુજરાતના યુવાનો નશાના રવાડે ચડી ગયા છે તે દેખીતું છે અને તેઓ કોઈને કોઈ રીતે પોતાનો નશો સંતોષી લેશે। દારૂ, ગાંજો, અફીણ અને અનેક કેફી પદાર્થનું સેવન કરી રહ્યા છે। નાર્કોટિક્સ વિભાગે પ્રતિબંધિત દવાઓનો મોટો જથ્થો જપ્ત કર્યો છે। નાર્કોટિક્સ વિભાગના અધિકારીઓએ ચોક્કસ બાતમીના આધારે પાટણમાં રેડ કરી। આ રેડ દરમિયાન 310 બોક્સ મળી આવ્યા। બોક્સ ખોલીને તપાસ કરતા તેમાંથી 3000 કફ સિરપની બોટલ મળી। બાદમાં તપાસનો રીલો પાટણથી અમદાવાદના હાથીજણ વિસ્તારમાં આવ્યો હતો અને ત્યાં પણ રેડ કરી હતી અને કુલ 42000 પ્રતિબંધિત સિરપની બોટલ મળી આવી હતી। सेफकोड नामनी आ दवानी बोतल में अफीण की मात्रा होवानुं बहार आव्युं छे। काफ़ी टाइम से यही हम लोगों को देखने को मिल रहा था कि काफ़ी युवा लोग और काफ़ी अलग लोगों के लिए ये एक सस्ता नशा था, क्योंकि अगर कोई रेगुलर ड्रग लेने के लिए जाएगा हीरोइन तो वो उनको काफ़ी महंगी मिलेगी, लेकिन ये एक ऐसी दवा थी जो किसी भी दवा की दुकान पर उनको उपलब्ध हो सकती है। और कुछ मेडिसिन की शॉप वाले लोग ऐसे भी थे जो कि इस दवा को बिना प्रिस्क्रिप्शन के बेच रहे थे। और इन तीनों लोगों को जिनको हमने पकड़ा है, ये वो लोग थे जो कि इलीगली दवा को लाके बिना किसी ऑफिशियल चैनल के इनको देते थे, जिससे कि ये लोग इलीगली मार्केट में एडिक्ट लोगों को बेच सकें। कफ सिरप मोटे भागे शरदी उधरस में वपराती आवती दवा है, परंतु तेनो दुरुपयोग थई रह्यो छे। दवानो जत्थो पकड़ाता तपासमां बहार आव्युं के आ दवाओ साणंदमां आवेल दिया हेल्थ केर में जवानी हती अने आ दवा बनावती कंपनीना मालिक हिमाचल प्रदेशथी आ दवाओ लावता होवानुं बहार आव्युं छे। आ जप्त करेली सिरपनी किंमत अंदाजित 10 लाखनी छे। आमां बोટલની કિંમત 30 રૂપિયા છે, પરંતુ બજારમાં આ બોટલ 250 થી 300 રૂપિયામાં વેચાતી હતી। આ બોટલમાં અફીણ હોવાથી યુવાનો નશો કરવા માટે આ બોટલનો ઉપયોગ કરતા, જેથી મોડે માંગી કિંમત મળી રહેશે। નાર્કોટિક્સ વિભાગે હવે આ દવાઓના વેચાણ પર બાજ નજર રાખી છે અને ડોક્ટરના પ્રિસ્ક્રિપ્શન વગર આ દવા આપતા લોકો સામે પણ કાર્યવાહી કરાશે। હાલ તો આ મામલે 3 લોકોની ધરપકડ કરવામાં આવી છે। તેમની પૂછપરછ બાદ વધુ ખુલાસા થઈ શકે છે। इसका मैन्युफैक्चरिंग जो है वो हिमाचल प्रदेश के अंदर होता था, जैसे कि एक फर्म है जो कि सानंद के अंदर है, जिसका मालिक जो सानंद का है वो वहाँ से मंगाता था और इलीगली बजाय अहमदाबाद मंगाने के उसने पाटन में ये स्टॉक रखा हुआ था, जिसमें कि हम लोगों ने करीब 37,000 बॉटल्स पकड़ी थी। और वो जो बेचता था, पेपर पर बेच रहा था वो बापी के नाम पर, लेकिन उसका माल आ रहा था अहमदाबाद के अंदर, और अहमदाबाद में भी उन लोगों के पास माल आ रहा था जिनके पास कोई भी दवा का लाइसेंस नहीं था। और दूसरा चीज़, ये जो बेचने की आगे की जो प्रक्रिया थी, ये पेशेंट लोगों को नहीं बेच रहे थे, ये उन लोगों को बेच रहे थे जो कि नशे के आदी हैं। एनसीबीए करेली शरूआतनी तपासमां 42,000 बोटलनो जथ्थो मळी आव्यो छे, परंतु हिमाचल प्रदेशथी मंगाववामां आवती आ प्रतिबंधित कफ सिरपनी बोटल नशा माटे गुजरातमां लवाय छे अने अनेक विस्तारोमां आ दवा खुल्लेआम वेचाय छे। मेडिकल स्टोर्स मालिको डॉक्टरना प्रिस्क्रिप्शन वगर आ सिरपनुं वेचाण न करी शके, परंतु लोभिया दुकानदारो पैसानी लालचमां आ बोटलो एम ज आपी देशे। जो के आ दवाना वेचाण करता लोको पर हवे कड़क कार्यवाही कराशे। कैमरामेन संजय